સર્વની મારા જય શ્રી કૃષ્ણ જય શ્રી ગણેશ આપ સર્વેનું મારી યુટ્યુબ ચેનલમાં હાર્દિક સ્વાગત છે આજે વૈશાખ માસના શુદ્ધ પક્ષની ચોથ ગણેશ ચોથ હોય ત્યારે આજે આપણે ગણપતિ બાપાના શ્રી સંકટનાશક સ્ત્રોત્રનો પાઠ કરીશું તો વિડીયોને અંત સુધી જરૂરથી જોજો અને જો ચેનલમાં નવા હોય અને ચેનલને સબસ્ક્રાઈબ ના કરી હોય તો જરૂરથી કરી દેજો નારદ ઓવાચ્ય प्रणयं शीर्षादेवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावाशं स्मरे नित्यमायुकामार्थसिद्धये प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षकं गजवक्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चं च षष्ठं विकटमेव च सप्तं विघ्नराजं च धूणवर्णं तथाष्टकं नवं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादन्तं गणपति द्वादशे तु गजाननं द्वादशे तानि नामानि त्रिशदन्ध्यपठे नर न च विज्ञाभर्यतास्व सर्वसिद्धिकरं प्रभ विद्यार्थी लभते विद्या विद्याधनार्थे लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं जपे स्तोत्रं षड्भिमाशे फलं लभते संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशये अष्टभ्यो ब्राह्मणे तस्य लिखित्वाय समर्पये तस्य विद्या भयशर्वा गणेशस्य प्रसादकम् इति श्रीनारदपुराणे सम्पूर्णं जय श्रीगणेशः